الله جي فضل، الله جي رحمت تي فليفرحوا خوشي ڪيو. ڇا ڪيو؟ خوشي. خوشي ڪيو. خوشي ڪيو ڇو؟ هو خير مما يجمعون، جو توهان ڌن، دولت، دنيا، سون، چاندي، دنيا جا اقتدار توهان کي الله پاڪ عطا ڪري ۽ انهي تي توهان خوش ٿو، اها خوشي گهٽ آ، محبوبن جي آمد جي خوشي وڌيڪ. هاڻي آ فضل ۽ رحمت، انهن تي بندا ڪجهه ڀلجي پون. بعض ڪتابن لکيو آ ته فضل مان مراد محمد مصطفيٰ آهي، رحمت مان مراد ڪلام الله آهي. ڪن لکيو آهي ته فضل مان مراد ڪلام الله آهي، رحمت مان مراد محمد مصطفيٰ آهي. پر وضاحت سان خدا فرمائي ٿو، قل وعلمک ما لم تڪن تعلم وڪان فضل الله عليک عظيما. هن آيت ٿورن جو ڳاٽو ڀڃي ڇڏيو. حق. سبحان الله. ڪهڙي آيت پڙهيم؟ وعلمک ما لم تڪن تعلم، اي منهنجا حبيب جو علم توکي نه هو، جا ڄاڻ توکي نه هئي مان ڄاڻائي ڇڏيو. هاڻي تون پنهنجي ڪتابن ۾ لکين ٿو ته هيء خبر نه هئي نبي کي، هتي نشان ٿيو، هتي ويسر ٿي. خدا فرمائي ٿو منهنجا محبوب جا ڄاڻ توکي نه هئي مان توکي ڄاڻائي ڇڏيو. ڇو؟ وڪان فضل الله عليک عظيما، تو محمد مٿان مان الله جو عظيم فضل آهي. سبحان الله. منهنجو سائين خدا جو فضل. باقي رهي رحمت، وما ارسلناک الا رحمت للعالمين. تحت الثريٰ، تان عرش معليٰ تائين جتي خدا جي خدائي آ، اتي منهنجي دلبر جي مصطفيٰ ئي آ. ته مديني وارا سائين الله جي رحمت به آ، رحمت ٿي آيو آ، خدا جو فضل به آ، خدا جو فضل ٿي به آيو آهي. انهيء تي ڇا؟ فليفرحوا، خوشي ڪيو، خوشي ڪيو. پتو پيو ته اسان جي هيء خوشي محفل ميلاد ۾ جائز آ، قرآن سان ثابت آ. بيشڪ آهي. آهي. پوء ڏيندو رد، ناهي طاقت، ناهي طاقت جو هن پاسي کي گهٽ وڌ چئي سگهن. اڄ تائين ملان ٿڪجي پيا. مون کي ياد آهي ڪهڙو شهر هو، جمس ايڏي پرتي، اتي هن عاجز حضور جي شان کي گهڻو کنيو. سڀ عطا، سڀ عطا، عطا در عطا، عطا در عطا، عطا در عطا، ڪا ذاتي ڳالهه ڪانه ڪئي. ايڏو ته انهن کي اثر پيو جو ٻئي ڏينهن تي ٽي گاڏيون ڀري آيا. سبحان. اسان کي مسلمان ڪر. حق. سائين سو ڇا ڳالهه آ؟ چي اسان غلط تي هئاسين، توهان جو فرمايو چيو ته جو الله جو ڪرم آ، سڀ خدا جي عطا آهي، جيڪي بينه، برهان، معجزات، ڪمالات سرڪار جان سڀ خدا جي عطا آهي. جڏهن خدا جي عطا آهي ته توهان موحد هو، مؤمن هو، سچا هو، اسان غلطي تي هئاسين، اسان کي استغفار پڙهائي توبه ڪري پئون. سبحان الله. ڪير ٿو چوي ته نبي عليه السلام جي مٿان جو ڪرم خدا جو، جيڪي بينه، برهان، دليل حق جا نبي پاڪ پيش ڪيا، جن جا معجزا شامل هن، ڪمالات پيش ڪيا، اها سڀ خدا جي عطا آهي. جي عطا آهي ته اعتراض ناهي. هٿ کڻ، هٿ کڻ، هٿ کڻ، جو اعتراض ڪري کل تنهنجو هجي کلو ته ملي جو هجي مٿو. ڪٽي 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 ڍير ڪري ته پرواهه ناهي. گورو ڪنن. ها نبي عليه السلام الله تعالي قل بفضل الله وبرحمته فرمائن ته الله جي فضل ۽ رحمت تي خوشي ڪيو. هاڻي قرآن مان ثابت ٿيو ته مديني وارو سائين جي مٿان الله جو عظيم فضل آ، خدا جو فضل به آهي ته خدا پنهنجي رحمت به ته هاڻي هيء خوشي جيڪا آهي مديني واري سائين جي شان جي خوشي آ، انهي جو فضل، انهي جي تعريف، انهي جا بينه، انهي جا برهان، انهي جا ڪمالات جيڪي بيان ڪيون ٿا سچ ئي سچ آهي. آخرڪار جعفر شهيد ٿيو. ٽيون دفعو اهو جهنڊو، اهو علم، علم سچو رکيو، ها لڪير نه. حق. گڏهه ڏسو ٿا گڏهه. अच्छो लिखो वरी कारो लिखो, अच्छो लिखो वरी कारो लिखो। तुम्हारा अलम तो गद्दे का है, हमारा अलम मोहम्मद है। सुभान अल्लाह। गुम्बज़े खजरा का रंग सब्ज है, मेरा झंडा भी सब्ज है। गुम्बज़े खजरा में कलमा लिखा है, हमारे झंडे में भी कलमा है, सलातो सलाम है। हमारा झंडा सही है, तुम्हारा झंडा बातिल है। तुम्हारा अकीदा भी बातिल तो झंडा भी बातिल है। बेशक बेशक। हाँ हाँ। जॾहिं झंडो सैयदना खालिद जे हथ में आयो आहे, एॾो त जोश सां लड़ियो आहे, नारे तकबीर नारे तकबीर। थोड़े अरसे में यकदम फतेह थी, काफ़र भॻा वठी, तिन जा सिर धर कोंधार थिया। पाण फरमाइनि था, अव्हां सभिनी खे मुबारक आहे, मदीने में साईं मस्जिद में वेठो आहे, अव्हां सभिनी खे मुबारक आहे, अॼु जंग फतेह थी आहे, झंडो खालिद जे हथ में। सुभान अल्लाह। काथे महबूब त काथे जंग, जंग शाम में सैयद महबूब असांजो साईं मदीने तय्यबा में। हिते दीद पहुचे त मदीने वारे साईं जी पहुचे, जे हिते पहुचे त हिते बि पहुची सघे थी। सही आहे न? सही आहे मुंहिंजो। हिते पहुचे त हिते बि पहुची सघे थी। ईमान रखो था। बेशक। उमेद अॼु मुंहिंजो दिलबर ख़ुदा जी अता सां असांखे ॾिसी रहियो, असांजा हाल अहवाल ॿुधाए रहियो आहे, असांखे सुञाणे रहियो आहे त हे हिन ज़ात जो आहे, हे हिन ज़ात जो आहे, हे हिन क़ौम जो आहे, हे क़द जो नंढो आहे, हे क़द जो वॾो आहे, हे सांवरो आहे, हे भूरो आहे, हिनखे अछा लटा पिया आहिनि, हिनखे हिन रंग जा लटा पिया आहिनि। सुभान अल्लाह। हीअ मुस्तफ़ा जी अखि आहे जंहिं दीदार ख़ुदा जो कयो, कंहिं पैगंबर न कयो। जॾहिं मूसा अलैहिस्सलाम ख़ुदा सां हम कलाम थिए थो, एॾो त कलाम असर विधो जो मूसा जी दिलि ख़ुशि। अर्ज़ कए, रब अरनी उनज़ुर इलैक, मुंहिंजा मौला दीदार कराए, वेझो कर। ख़ुदा फरमाए, लन तरानी मूसा, तूं न ॾिसी सघंदे, तूं न ॾिसी सघंदे। उहा अखि अञा खां ॿी आहे। कुर्ब मूसा और है, कुर्ब मोहम्मद और है, अपना जाना और है, रब का बुलाना और है, कोहे तूर और है, अर्शे मौला और है। सुभान अल्लाह। कहो ये मेरा नबी, मेरा नबी। कहो ये मेरा नबी, मेरा नबी, हमारा नबी, कायनात का नबी, कायनात का नबी, यहाँ का वहाँ का भी नबी। करो के सो ना अलाह करो बयान साईं मूसा हाँ लन तरान। जॾहिं महबूब साईं मेराज ते वञनि था, जिब्रील रिफ़ाक़त में बैतुल मुक़द्दस पहुता आहिनि, उते हर नबी जा रूप मौजूद आहिनि। मुसल जी जा ख़ाली आहे, बाक़ी सिफ़ा तयार आहिनि। जिब्रील अर्ज़ कयो, या रसूल अल्लाह, अॼु इमामत अव्हां जी आहे। ही सभु मुक़्तदी आहिनि, हे सभु नबी मुक़्तदी आहिनि, तुंहिंजो पोयों नमाज़ पढ़ंदा। मुंहिंजो सोनो मुसले ते ॾिठो, बरकात नमाज़ अदा कई अथई। उन्हीअ वक़्तु पंहिंजी उम्मत लाइ रोई रोई दुआयूं घुरियूं अथई त कुंत नबी या आदम बैन तीने वल माए, मां अॻे ई नबी आहियां, अञा आदम अलैहिस्सलाम मिटी पाणी में आहियां, मुंहिंजे नबूअत जो डोको अॻे वञंदो रहे। सुभान अल्लाह। अॻे ई पंहिंजूं ख़बरां ॿुधाए छॾ त कुंत नबी या, कुंत नबी या, मां अॻे ई नबी आहियां, अञा आदम जो पोतो तयारु न थियो आहे, अञा मिटी पाणी में आहे, अॻे ई मुंहिंजो डोको नबूअत जो। जॾहिं साईं आसमान जा सैर करे लोहो कलम वटि पहुता, कुर्सी वटि पहुता, तव्हांजो हलंदे हलंदे सिदरतुल मुंतहा जिब्रील अलैहिस्सलाम जी रहण जी जॻह उते अचनि था। हज़ूर साईं जन पंहिंजे कदम खे वधाइनि था, जिब्रील पंहिंजे कदम खे मोटाए। फरमाया, जिब्रील मक्के में गॾु, मदीने में गॾु, बैतुल मुक़द्दस में गॾु, सतनि आसमाननि ते गॾु, लोहे कलम ते गॾु, सुभान अल्लाह। अॼु कदम खे छो पोइते कयो थी? या रसूल अल्लाह, मुंहिंजी हद टुटी वई, जे हिकिड़ो कदम अॻिते खणां त मुंहिंजा पर सड़ी वेंदा। उन्हीअ वक़्तु मुंहिंजे दिलबर कदम खे वधायो आहे, उन्हीअ वक़्तु मुंहिंजे दिलबर कदम खे वधायो आहे, अर्शे मुअल्ला ते पहुतो आहे। बाज़ आशिकनि जे किताबनि ख़ुदि अमरोटी में लिखियो आहे त 30 साल दीदार कयो आहे मुंहिंजे नबी। आम चवनि था त साईं जन वापसि जो आया त बिस्तरो गरम हो, बाक़ी सही आहे, पाणी वज़ू वारो हले पियो, बाक़ी सही आहे, पर न 30 साल दीदार ख़ुदा जो कयो, दीदार कंदो रहे थो, ख़ुदा अता थी। सुभान अल्लाह। जंहिं 30 साल नबी ख़ुदा खां वरितो, काॾे के काॾे के अथव ख़बर, काॾे के हदीस कीअं? वल्लाह मोती व अना कासिम, वल्लाह मोती, मुंहिंजे मथां अल्लाह जी अता आहे, मां उनखे तक़सीम कयां थो, वंडियां थो, विरायां थो। हीअ वंड उनखे मिलंदो जेके नबी जी तलब आहे। तलब वारा पंहिंजूं झोलियूं भरींदा वेंदा, भरींदा वेंदा, भरींदा वेंदा। त मुंहिंजो साईं जॾहिं अर्श मौला जे मथां पहुतो आहे त हज़ूर खे उहो वक़्तु यादि आयो आहे त मूसा अलैहिस्सलाम लाइ हुकुम तो ख़ुद त खर मूसा साहिब का जुती ला पहिरियों।